जय जोहार संगवारी हो, आप जम्मो झन ला मोर ब्लॉग चैनल में आप जम्मो झन के स्वागत हो। देखत हो कतना बाइक खड़े, मतलब भीड़ बहुत ज्यादा है। लइका मन ला देखत हो बहुत कूदत हे। अउ आगे चलथन, देखथन का का चीज हे मेला मोला। संगवारी हो, ये भैया पक्का लेडीज सन आए होही, तभे जम्हात हे। रात के 10:30 बजे पहुंचे आश्रम। ऐसे तैसे करते गुराते गौशाला तरफ थोड़ा सा घूमे हो, ओकर बाद फिर विद्यालय के दरवाजा तरफ देखे हो, गौशाला के हो, करते करते 11 बज गए। फिर ऊपर से चल दे, हाथ पैर धोना है करके ऊपर से जैसे उतरत रहे हो, तीन झन टूरा मन हा हमर अंगना के धान ला, बोरा ला, कट्टा ला, हाँ, वो सब पड़े रहे, कतको सोहा कट रहे। संगवारी हो, मेला के मिठाई ल देख लो, ये बाबाकुटी मेला के मिठाई मन हरे, लालच आगे ना आप मन ल भी। अभी हमन पहुंच गए हन बाबाकुटी मेला। मोर साथ ईसु हे, ईसु हे, मंटू हे अउ ईसु के मम्मी अभी सब्जी लेत हे, मौसी हे। देखो वीडियो ला। बाबाकुटी मेला क्या क्या लेगा बता? खिलौना लेगा? क्या खिलौना लेगा? पुलिस का? हाँ? संगवारी हो, ये बाबाकुटी मेला हे। हमन हा सब्जी मार्केट साइड हन, ये तरफ सब्जी मार्केट लगे हे, देखत हो सब सब्जी मिलत हे। आज संडे तो बहुत आदमी मेला साइड आ गए हे, फिंगेश्वर बाजार नहीं गए हे। ये दे सब खाली हो गए हे, सब्जी मन हा सब लेगत हे। अब बहुत ही भीड़ हे अउ अच्छा से भरा हे। 50 रुपये पाव है सब आइटम। सब 50 है। और ये वो 30 रुपये पाव, वो एप्पल सेव। ये हरे चाचा के दुकान है। एक पाव, एक पाव। राजा भैया तो वहाँ आगे। 30 रुपया एक टोकरा। भैया। क्या लेगा बता? संगवारी हो, बहुत सुग्घर खिलौना अउ बहुत ही स्वादिष्ट मिठाई मन हे। देखत हो मिक्सचर विक्सचर, पेड़ा वेड़ा, रसगुल्ला हे, पेठा वेठा भी हे, जलेबी हे, बहुत सुंदर हे, देखत हो। संगवारी हो, खाए बर हमन ए भजिया वगैरह लेत हन, ए मिर्ची भजिया अउ ए आलू भजिया वाला हे, वो लेत हन हमन ह अभी खाए बर गरम गरम। संगवारी हो, आजकल कोई भी मेला मड़ई रहय, अंडा दुकान, एग रोल दुकान, ए बहुत ज्यादा भीड़ रथे। ए दे हमन ले हन खाए बर। संगवारी हो, मेला मड़ई घूमे हो अउ पान नइ खाए हो, तो आप मन के मेला मड़ई घुमई अधूरा माने जा सकथे मोर हिसाब से। तो लास्ट में मैं अउ मंटू भाई पान खात हन, ए पान बनात हन, मीठा मसाला वगैरह। भैया अच्छा से बनाए रहिस, बहुत ही स्वादिष्ट रहिस हे। देखत हो पान बन गे। संगवारी हो, अइसने ही मोर वीडियो ल देखत रहो, नया नया ब्लॉग वीडियो लात जाहूँ, देखत रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अइसने मेला मड़ई के मजा लेत रहो।